श्रीपाद श्रीवल्लभाष्टक। वेदान्तवेद्यो वरयोगिरूपं जगत्प्रकाशं सुरलोकपूज्यम् इष्टार्थसिद्धिकरुणाकरेशं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये। योगीशरूपं परमात्वेशं सदानुरागं सहकार्यरूपं वरप्रसादं विबुधैकसैवं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये। काषायवस्त्रं करदण्डधारिणं कमण्डलुं पद्मकरेण शङ्खं चक्रं गदाभूषितभूषणाढ्यं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये। भूलोकसारं भुवनैकनाथं नाथादिनाथं नरलोकनाथं कृष्णावतारं करुणाकटाक्षं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये। लोकाभिरामं गुणभूषणाढ्यं तेजोमुनिश्रेष्ठमुनिवरेण्यं समस्तदेखानि भयानि शान्तं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये। कृष्णासुतीरे वसति प्रसिद्धं श्रीपादश्रीवल्लभयोगिमूर्तिं सर्वैर्जनैश्चितितकल्पवृक्षं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये। मन्त्राभिराजं युतिराजपुण्यं त्रैलोक्यनाथं जनसेव्यनाथम् आनन्दचित्तम् अखिलात्मतेजं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये। मन्त्रानुगम्यं महानिर्वितेजं महत्प्रकाशं महच्चान्तमूर्तिं त्रैलोक्यचित्तम् अखिलात्मतेजसं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये। श्रीपादाष्टकमिन्दं पुण्यं प्रातरुत्थाय पठेत् कोटिजन्मकृतं पापं स्मरणेन विनश्यति। श्री दत्तात्रेयार्पणमस्तु। श्री स्वामी समर्थ।